हेलो दोस्त, नमस्कार। मैं संगीत 1984। आज बहुत ही प्यारा छठ माता का भजन लाई हूँ आप लोगों को कैसा लगा? जो स्वयं मैं खुद इस गीत की लिखी हूँ और आप लोगों को कैसा ही लगा? दौरा भर खसता बनवले बाटी फलावा मांगवले बाटी हो। हे छठी मैया बसावा के बहंगी बनवले बाटी फलावा सजवले बाटी हो। हे छठी मैया बसावा के बहंगी बनवले बाटी फलावा सजवले बाटी हो। आजमगढ़ से केलावा मांगवले बाटी नारियल मांगवले बाटी हो। हे छठी मैया जी अनपुर से जाया पर मांगवले बाटी। हे छठी मैया जी अनपुर से जाया पर मांगवले बाटी सुपावा सजवले बाटी हो। हे छठी मैया जयपुर से जाया पर मांगवले बाटी सुपावा सजवले बाटी हो। दोहरी घाट से जाया पर मांगवले बाटी अनारस मांगवले बाटी हो। हे छठी मैया लाता घाट से गागर मांगवले बाटी काला सा भरवले बाटी हो। हे छठी मैया लाता घाट से गागर मांगवले बाटी काला सा भरवले बाटी हो। घोसी से उखिया मांगवले बाटी गुड़ावा बनवले बाटी गुड़ावा बनवले बाटी हो। हे छठी मैया जी अनपुर से हे छठी मैया जी अनपुर से दिया ना मांगवले बाटी ज्योतिया जलवले बाटी हो। हे छठी मैया जी अनपुर से जाया ना मांगवले बाटी ज्योतिया जलवले बाटी हो। बनारस से साड़िया मांगवले बाटी दौरा पर ओढ़वले बाटी हो। हे छठी मैया गोरखपुर से बाजावा मांगवले बाटी घाटे पर बजवले बाटी हो। हे छठी मैया गोरखपुर से बाजावा मांगवले बाटी घाटे पर बजवले बाटी हो। दौरा भर खसता बनवले बाटी फलावा सजवले बाटी हो। हे छठी मैया बसावा के बहंगी बनवले बाटी फलावा सजवले बाटी हो। हे छठी मैया बसावा के बहंगी बनवले बाटी फला से सजवले बाटी हो। जय छठ माता।